ॐ पाणमुडीश्वराय नमः। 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 ॐ पाणमुडीश्वराय नमः।
ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाणमुडीश्वराय नमः। ॐ पाण
பாணமுடீஸ்வராய நமஹ. ஓம் பாணமுடீஸ்வராய நமஹ.